भरिया सिटी में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त भरिया सिटी जे DSP अब्दुल सत्तार अंजण SHO राना जमशेद राजपूत पुलिस हमले ऐं क़त्ल में मुलविस गिरफ़्तार जवाबदारनि सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो त भरिया सिटी थाणे जे हद में ॻोठ माणिक ख़ासकेली वासी पोरियत नौजवान अब्दुल लतीफ़ पुट शाह मोहम्मद ख़ासकेली खे 31 मई राति जी ऊंदाही में 5 अणॼातल हथियारबंदनि गोलियूं हणी बेदर्दी सां क़त्ल करे फरार थी विया हुआ। इतला ते भरिया सिटी पुलिस मौके ते पहुची कुछ शाहिदूं गॾु करे SSP नौशरो फिरोज जे हुकुम मुताबिक़ जांच जो दायरो वधाए मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा हणी कार्रवाई करे क़त्ल केस में ॼाणियल 5 ई जवाबदारनि खे सग सूदो गिरफ़्तार करे लाकब हवाले कयो। हिन वधीक ॿुधायो आहे त कातिलनि नौजवान जे क़त्ल जो एतराफ़ कंदे ॿुधायो त नौजवान खे पुराणी दुश्मनी सबबु क़त्ल कयो आहे। हिननि वधीक ॿुधायो त क़त्ल थियल नौजवान जे वारसनि जी मर्ज़ी मुताबिक़ केस दाख़िल कयो वियो आहे, जॾहिं त ॿिए पासे क़त्ल थियल नौजवान जे वारसनि फरियादी अली नवाज़ ख़ासकेली, मीरसन ख़ासकेली ऐं अला वरायो ख़ासकेली ॿुधायो त भरिया सिटी पुलिस खे जस ॾिजे थो जंहिं राति ॾींहुं हिकु करे असांजे नौजवान जे क़त्ल में मुलविस हक़ीक़ी जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ ॾिनो आहे। असां आला अदलिया खां बि उम्मीद रखूं था त कातिलनि खे सख़्त खां सख़्त सज़ा ॾेई इंसाफ़ फ़राहम कंदी। हिननि वधीक ॿुधायो आहे त ज़ालिमनि पुराणी दुश्मनी तां असांजे घोर करे बचनि जो पेट पालींदड़ पोरियत खे गोलियूं हणी बेदर्दी सां क़त्ल कयो आहे, जॾहिं त ॻोठाणनि पारां केस में नामज़द 5 जवाबदारनि खे गिरफ़्तार करण ते भरिया सिटी पुलिस खे हार पाराए दाद ॾिनी वई आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।